कइसे बे तुमन सबो झन चश्मा लगा के आए हो? अउ तैं दू ठन चश्मा काबर लगाए हस बे, आय? तहूँ नइ जानस यार, ये पढ़े बर अउ ये टूरी ल देखे बर। टूरी ल देखे बर। ए, अंधरी हस का? 5.5 फीट के आदमी खड़े हे, तोला नइ दिखत हे का? ए, अंधा होगा तू, तेरा खानदान। एक तो बीच रास्ते में खड़ा, ऊपर से बात करता है साला। ये टूरी बगियाए घोड़ी हे राजा, एला लगाम लगाना अत्तेक आसान नइ हे। अबे मैं बड़े बड़े गोल्लर ला नाथ देंव, त ये का चीज हे बे राजा बर? अइसे? त एला पटा के बता रे, साले जिनगी भर गुलामी करहूं मैं। हाँ। अबे, मैं इहाँ पढ़े बर आए हंव ना, टूरी पटाए बर आए हंव बे। ते नइ पटा सकस, त नइ पटा सकंव कहिके हार मान ले ना जी। पढ़ई के बहाना काबर करथस? कस रे प्रेम? अबे, तुमन राजा ला चैलेंज करत हव। एक महीना के अंदर अगर ये टूरी ला ना पटा देंव ना, त मोरो नाव राजा छत्तीसगढ़िया नहीं। अइसे? तब देखथन, एक महीना बाद जेन हार जही तेन पार्टी दिही, कइसे रे तबाकी? हाँ, हाँ, सही बात हे, हाँ। सही बात, सही बात। अइसे? त ठीक हे, लो, मैं आजे ले बिजहा छींच देथंव। कस रे प्रेम, आज ये बिजहा छींचत हे, काली चिक्की फूट जाही का? जल्दी जा, बॉल प्लीज। जेन बॉल मारे हे तेन ला भेज। ए स्वीटी, तोला बुलात रे। ए, बॉल दे। नइ दूं त? एक्सक्यूज मी, सीधे तरह से बॉल देता है या नहीं? नइ दूं त का कर लेबे तैं, हाँ? ए, तुम जानते नहीं हो ना मैं किसकी बेटी हूँ? जानथंव, बहुत अच्छा से जानथंव। हमर बाजू वाले गांव चुचुरुंगपुर के खोरबाहरा इंस्पेक्टर के बेटी। ए! मेरे पापा का नाम तमीज से लो, उनका नाम के आर वर्मा है, के आर वर्मा। के आर वर्मा यानी खोरबाहरा राम वर्मा। चुचुरुंगपुर वाले खोरबाहरा राम वर्मा इंस्पेक्टर। बॉल, सीधी तरह से बॉल दे दो वरना। देख, तैं प्यार से मांगबे ना त मैं सरबस दे दूं, अउ कहूं टेसियाबे ना त तैं बहुत अच्छा से जानथस मोला। अच्छा, बॉल दीजिए प्लीज। लीजिए प्लीज।